जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कइसे हा अपन? बने बने हवन। आशा करत हव जम्मो संगवारी मन स्वस्थ होहा अउ मस्त होहा। तो संगवारी हो, आज के मोर ब्लॉग बहुत दिन के बाद आथे, मतलब। त आज हमन बिहन्ना बिहन्ना हो गए हे, मोर भाई ह चीला रोटी बनावत हे, है ना। अउ हमर घर कति अति ज़्यादा मौसम खराब हे, देखो कइसे बनाथे हे, ओला सेकथे ओसने हवा। अउ बता, कै ठो चीला खा डरे हस ना अभी तक म? तीन ठो। नहीं संगवारी, ज़्यादा खा डरे हे, है ना। अब मैं ह नहीं तो सब्जी के तो तय हमर लड़ाई करत हे, तय मोला देवाच नहीं, देवाच नहीं बोल के। अउ कुछ बोलबे ऋषि? कुछ बोलना ऋषि? जय जोहार बोलना ऋषि। जय जोहार। मोर दीदी के चैनल ला सब्सक्राइब कर बोल तो। नहीं तो हेलो। देख कइसे खाथे संगवारी हो, अकेला अकेला। पूछे भी नहीं टूरा ह मोला तो। दूसर के भाई मन पूछत होही ना, ए मोला पूछे भी नहीं। तो चला संगवारी हो, हमन ह अब सब झन तो खा के चल दी, मम्मी पापा। अब लास्ट मोर बर बचे हे, जत्ते कन तेला घोरथन अउ दो ठो चीला बनाथन। अउ फिर खवा के आप मन से मिलथन संगवारी हो। चीला बनत हे। अउ देख सकत हो मौसम कितना ही ज़्यादा मतलब खराब है, बहुत ज़्यादा। अउ पूरा पानी वानी गिरत हे, देख सकत हा पानी गिरत हे, बहुत ज़्यादा हरा भरा दिखत हे पेड़ मन ह। अउ देख सकत हा अभी कोई नहीं, झन बाबा बस जावत हे। संगवारी हो, आज के तुमन ब्लॉग हे तेन ह बस मोर डेली रूटीन है कि मैं ना डेली लाइफ में मैं का का करत हूँ तेला मैं आप मन ला दिखात हूँ। तो ठीक है, अब चला मैं ह एदे घर के। त संगवारी हो, हमर घर साइड बनत रहिसे रोड, काहे कि अब चुनाव आने वाला हे, त अपन खातिरदारी तो करे ल पड़बे करही। कई साल के बाद हा बनत हे रोड हा। ये देख सकत हा, अति भीड़ हवय। संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ नहा के, तो अभी चला पूजा उजा करथन कान्हा जी के, ओखर बाद आप मन से मैं मिलथौं, ठीक है। अउ देख सकत हो संगवारी हो, मोर कान्हा जी ये रहिस, अभी बहुत दिन हो गए रहिसे नहाए नहीं रहिसे, त अभी एला मैं नहलाहूँ, ठीक है। अउ नहलाए के बाद मैं आप मन से मिलथौं। त संगवारी हो, मैं ह कान्हा जी ला ऐसे ही नहलाथंव। देख सकत हा, थाली में रखे हव, देख सकत हा, फूल उल डाले हव। एखर छोटे छोटे कपड़ा बहुत सुंदर दिखथे ना संगवारी हो, देख सकत हा मस्त एखर कपड़ा मन हा। तो ये कपड़ा तो धो देबोन संगवारी हो। अउ ये वाला कपड़ा पहिनाबोन। अभी सावन चलत हे ना संगवारी हो, त कान्हा जी ला मैं भी हरा हरा कपड़ा पहिनात हव। अउ ये रहिस कान्हा जी के टोपी, कान्हा जी के माला, कान्हा जी के बाल। तो चलो नहलाथन कान्हा जी ला अब हमन हा। कान्हा जी ला ठंडा लगत होही ना, नहीं लगे संगवारी हो, तब वो नहलाथन। का कर, जइसे अपन आप ला नहलाथन वइसने। फाइनली संगवारी हो, कान्हा जी नहा डलिस, अब एह रेडी हो गए हे, तैयार हो गए हे। देख सकत हे टोपी ला, है ना। तो चल अब हम एकर पूजा करथन अउ हमन ह ए कछुआ भी ला धो देथन। ठीक है, देख सकत हा गंदा हो गए हे, तेला भी हमन धो के एकर भी हमन पूजा करबो। फूल तोड़बो संगवारी हो, चला। संगवारी हो, हर हर महादेव।